1962 में जॾहिं निकितो हो त उन ते इहो हो त को बि वाह न निकिरंदो, इहो सिर्फ़ु काज़िया कढणु शादी लाट लाइ पाणी हो। पर उन ते गुज़िरियल काफ़ी सालनि खां पीपल्स पार्टी हुकूमत जे करे उन्हनि जी पंहिंजा नवाज़ी जे करे 210 खां मथे गैर क़ानूनी वाटर लॻल आहिनि, लिफ्ट मशीनूं लॻल आहिनि। सखर बिरा जी 1000 एकड़ ज़मीन कोटरी बिरा जे पाणी ते शिफ्ट थी वई आहे। ऐं हींअर वेझड़ाई में 95 RD खां वाटर कढियो पियो वञे गैर क़ानूनी तौरु इरीगेशन में। हालांकि चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान सुप्रीम कोर्ट जो ऑर्डर आहे, असां वटि पिया आहिनि कापियूं, त को बि वाटर नथो निकिरी सघे। उन हूंदे बि अक्रम वाह त गैर क़ानूनी वाटर कढियो पियो वञे, जेको कल्ह असां MD वग़ैरह सां बि मिलियासीं, उन्हनि चयो बंदि था करियूं, बंदि न पियो कयो वञे। असांजो एहतजाज जारी रहंदो, एहतजाज जो दाइरो वधाईंदासीं जेकॾहिं जल्द खां जल्द इनखे बंदि नथो कयो वञे। टेल फोरम जेको आहे उन जे एहतजाज ते हे जेके आबादगार 3 सब डिवीज़न या आबादगार आहे जे असीं हिते गॾु थिया आहियूं, उहो सिर्फ़ु हिकिड़ो आहे त 95 96 अक्रम वाही जेका RD आहे उतां हिकिड़ो गैर क़ानूनी वाटर कोर्स कढियो वियो आहे, जेको पीपल्स पार्टी जे हुकूमत जे आख़िरी ॾींहंनि में मुराद अली शाह गैर क़ानूनी ते चोरी सीना ज़ोरी करे उहो हिकिड़ो वाटर कोर्स असां जेको कढियो वियो आहे, उन जे ख़िलाफ़ु असां जेको हाई कोर्ट में पिटीशन बि दाख़िल कई आहे। उन पिटीशन जे बावजूद बि 2-4 ॾींहंनि खां वठी वरी बि उन्हनि जो ॾाढ मुर्ती उते हथियारबंद माण्हू वठी उन्हनि अची वरी वाटर कोर्स इहो जेको कमु शुरू करे छॾियो आहे। जॾहिं त हाई कोर्ट में इहा पिटीशन दाख़िल आहे, कल्ह असां उन पंहिंजे डायरेक्टर शाहनवाज़ भुट्टे सां मुलाक़ात कई आहे, उन सां मिलिया आहियूं त हीअ नाजाइज़ी जेका थिए पई उन जो हाई कोर्ट में ई मैटर आहे। फौरी तौर ते इन वाटर कोर्स इहो जेको कमु बंदि करे हाई कोर्ट जे फ़ैसिले ताईं उनखे बेंद लॻायो वञे। हीअ जेका असां सां नाजाइज़ी अॻु में बि थियल आहे, असां CM सिंध बिलावल भुट्टो जेको चेयरमैन आहे पीपल्स पार्टी जो, उन्हनि खां बि इहो मुतालबो था करियूं त फौरी तौर ते तव्हांजी जेका पीपल्स पार्टी आहे बदीन ज़िले सां जेका नाजाइज़ी करी आहे 15 सालनि में इलाही तमामु घणी नाजाइज़ थी आहे, उनजो तव्हांखे सियासी नुक़सान बि थियो आहे। सिर्फ़ु इन ते त बदीन सां तव्हां नाजाइज़ी कई आहे, त फौरी तौर ते तव्हां पंहिंजो एक्शन खणी ऐं असां सां जेका नाजाइज़ी थी रही आहे इन जो अज़ालो कयो ऐं असांजे हिते बदीन जे आबादगारनि सां इंसाफ़ करियो। नाज़रीन, अॼु टेल जे आबादगारनि हिकु एहतजाजी मुज़ाहिरो करे मुतालबो करे रहिया आहिनि त RD 95 96 ते हिकु गैर कानूनी वाटर खोलियो पियो वञे, जंहिं ते हथियारबंद दहशतगर्द पहिरो ॾेई रहिया आहिनि। ऐं असांजो हाई कोर्ट जो मनेनामो बि जारी थियल आहे त हिते को बि कमु न कयो वञे, पर उन जे बावजूद बि गैर कानूनी कमु कयो पियो वञे। असीं निगरान हुकूमत खां मुतालबो था करियूं त असांजो मसइलो हल कयो वञे। अशरफ मेमण, इबरत TV न्यूज़, बदीन।